बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। Welcome back to you my channel. Viewers, कैसे हैं आप सब? मैं उम्मीद करती हूँ आप सब खुश और खैरियत से होंगे। आज की वीडियो भी फैशनेबल से रिलेटिव है। आज की वीडियो में बहुत ही खूबसूरत हैंड वर्क के कुछ डिज़ाइन सेलेक्ट किए हैं, यकीनन आप सबको पसंद आएगी। सिंधी हुरमिच डिज़ाइन बहुत ही फेमस हैं, पाकिस्तान से लेकर दूसरे मुल्कों में भी बहुत पसंद किए जाते हैं। मेरे चैनल पर आप सबको बहुत सी shirts design, Sindhi and Balochi dresses के सिंधी हुरमिच के खूबसूरत हुरमिच डिज़ाइन मिलेंगी और उसके अलावा तकिया की हुरमिच डिज़ाइन हैंडवर्क नीडल पेंट से बनाए गए beautiful pillow covers, baby boy embroidery, Sindhi हुरमिच चादर की डिज़ाइन। न्यू वीडियो देखने के लिए मेरे चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो अच्छी लगे तो लाइक और शेयर कमेंट करके बताएं। जंहिंखे रब इज़त ॾे, तूं इज़त कर। मौला जे करम ते तूं शुक्र पियो कर। चवे साईं अरबाब अली शाह मोहब्बत देरे वारो, चए मोहम्मद सादिक मोहब्बत देरे वारो। इएं हरू भरू साड़ी ला साड़ न कर। नागे साड़ बलोच थो साड़ करी, नागे साड़ बलोच थो साड़ करी। जिन साड़ कयो बर्बाद थी विया, बर्बाद थी विया, बर्बाद थी विया। ॾिसी ॿियनि जी ख़ुशी जेकी ख़ुशि थिया गए, ॾिसी ॿियनि जी ख़ुशी जेकी ख़ुशि थिया गए। उहे रब जो कसम आबाद थी विया, आबाद थी विया, आबाद थी विया। नागे साड़ बलोच थो साड़ करी, नागे साड़ बलोच थो साड़ करी। रब पाक जो ही फरमान वगे कयो साड़ जंहिं इंसान आहे। नबी पाक जो ही फरमान वगे कयो साड़ जंहिं इंसान आहे। कुल कयल इबादत नेकिन खां सब साड़ सड़िया, आज़ाद थी विया, आज़ाद थी विया, आज़ाद थी विया। नागे साड़ बलोच थो साड़ करी, नागे साड़ बलोच थो साड़ करी। गिला खोर माण्हू ज़ॾा ख़्वार आहे, सब साड़ी ला बेकरार आहे। गिला खोर माण्हू सदा ख़्वार आहे, सब साड़ी ला बेकरार आहे। मोहब्बत इज़त ॾींदड़ माण्हू, मोहब्बत इज़त ॾींदड़ माण्हू सदा दीन दुनिया में शाद थी विया, हा शाद थी विया, ओ शाद थी विया। नागे साड़ बलोच थो साड़ करी, नागे साड़ बलोच थो साड़ करी। जिन साड़ कयो बर्बाद थी विया, बर्बाद थी विया, बर्बाद थी विया। ॾिसी ॿियनि जी ख़ुशी जेकी ख़ुशि थिया गए, ॾिसी ॿियनि जी ख़ुशी जेकी ख़ुशि थिया गए। उहे रब जो कसम आबाद थी विया, आबाद थी विया, आबाद थी विया। नागे साड़ बलोच थो साड़ करी, नागे साड़ बलोच थो साड़ करी। جنهن کي رب عزت ڏي تون عزت ڪر. مولا جي ڪرم تي تون شڪر پيو ڪر. جنهن کي رب عزت ڏي تون عزت ڪر. مولا جي ڪرم تي تون شڪر پيو ڪر. مولا مون کي بچائي تون حاسد کان. مولا مون کي بچائي تون حاسد کان. تنهنجا ڪرم مون کي بس ياد ٿي ويا، سڀ ياد ٿي ويا، ها ياد ٿي ويا.